अस्सलाम वालेकुम डियर व्यूअर्स, मैं साजिद अली जमाली शबाना नवाज़ ऑफिशियल यूट्यूब चैनल जे तसलसल सां मुखातिब आहियां। अॼु इंशाअल्लाह असां क्लास 4 जी प्रीपोजिशन क्लियर कंदासीं। क्लास 4 में का प्रीपोजिशन यानी एक्सरसाइज सेपरेट कोन्हे का, पर हिन दफ़े अवां ॾिठो त पेपरनि में पैराग्राफ मां प्रीपोजिशन कढियल हुई। उन हिसाब सां असां पैराग्राफ मां कुझु प्रीपोजिशन लिखी करे कढियूं आहिनि, उहे अव्हांखे सम्झाइण जी कोशिशि कंदासीं। ठीकु आहे, त ही पैराग्राफ यूनिट 1 मां आहे, हेल्थ एंड क्लीन लाइन्स मां। त पुट दिस एग डैश द वाटर। ऑप्शन खे असां नथा पढ़ूं, सही ऑप्शन अव्हांखे ॿुधाईंदा था वञूं ऐं हल कंदा था हलूं। पुट दिस एग डैश द वाटर, पुट दिस एग इन द वाटर। का शइ अंदरि कंहिं शइ में हुजे त उते असां इन यूज़ कंदा आहियूं। त पुट दिस एग इन द वाटर। ऐं नेक्स्ट सेंटेंस असां वटि आहे, द एग विल बी रेडी डैश अबाउट 10 मिनट्स। त इहो थी वेंदो, द एग विल बी रेडी इन अबाउट 10 मिनट्स। पुट द पाट इट डैश द स्टोव। त इहो थी वेंदो ऑन द स्टोव। त हिते प्रीपोजिशन यूज़ थी वेंदी असां वटि ऑन। सेंटेंस ते हलंदासीं, दे प्ले। लेसन ॿियो आहे असां वटि सारा फॉल्स सिक। त इन में प्रीपोजिशन जेका पैराग्राफ में यूज़ थियल आहे, दे प्ले टुगेदर डैश द इवनिंग। इहो मां अवल बि अव्हांखे ॿुधाए चुको आहियां त इवनिंग सां असां इन यूज़ कंदा आहियूं, दे प्ले टुगेदर इन द इवनिंग। ऐं नेक्स्ट सेंटेंस असां वटि आहे, सारा टेक दिस मेडिसन फेवर एंड स्टोमक एक। त फेवर या स्टोमक एक जेको आहे उन सां असां प्रीपोजिशन यूज़ कंदा आहियूं फॉर, मेडिसन फॉर फेवर एंड स्टोमक एक। त नेक्स्ट सेंटेंस असां वटि आहे, यू मस्ट वॉश यूअर हैंड्स ईटिंग फूड। त तव्हांखे पंहिंजा हथ ज़रूरु हथ धोइण घुरिजनि खाधे खाइण खां अवल। त हिते क्लियर आहे त प्रीपोजिशन यूज़ थी वेंदी असांजी बिफोर ईटिंग फूड। नेक्स्ट सेंटेंस असां वटि आहे, त यूअर स्टमक इफ़ यू डू नॉट वॉश यूअर हैंड्स। त का बि शइ मूवमेंट करे वञे त उते असां इन टू यूज़ कंदा आहियूं, कंहिं बि शइ जी मूवमेंट थिए। त जर्म्स गो इन टू यूअर स्टमक इफ़ यू डू नॉट वॉश यूअर हैंड्स यूज़ थी वेंदो। नेक्स्ट सेंटेंस असां वटि आहे, आई इंजॉय हैविंग अ बॉइल्ड एग डैश ब्रीड। त एग विथ ब्रीड। नेक्स्ट सेंटेंस असां वटि आहे, ईटिंग अ हेल्थी ब्रेकफास्ट कीप्स मी एक्टिव डैश द रेस्ट। त हिन में सही प्रीपोजिशन जेका थी वेंदी, ईटिंग अ हेल्थी ब्रेकफास्ट कीप मी एक्टिव फॉर द रेस्ट ऑफ द डे। त हिन में ॿ प्रीपोजिशन आहिनि, फॉर द रेस्ट ऐं ॿिए में प्रीपोजिशन यूज़ थी वेंदी ऑफ द डे। आई वॉज सिटिंग अलोन व्हेन अ न्यू गर्ल कम एंड सेट डैश मी। सेट हिते थी वेंदो बिसाइड मी। ठीकु आहे, जंहिंसां असांजो वास्तो न हूंदो, उहा जेकॾहिं असांजे पासे में वेंदी त उते असां बिसाइड यूज़ कंदासीं। जेकॾहिं असांजे हिकु रिलेशन वारो असां सां गॾु वेहे थो त उते असां विथ यूज़ कंदा आहियूं। त नेक्स्ट सेंटेंस असां वटि आहे, शी स्माइल्ड डैश मी। त केरु कंहिंखे ॾिसी खिले, मुस्कुराए या ठठोल करे, त उन कैटेगरियुनि सभिनी में एट जो यूज़ थींदो आहे। शी स्माइल्ड एट मी। आई एम शाहरू डैश जापान। त हीअ पंहिंजो इंट्रोडक्शन थो कराए, त उन में असां यूज़ कंदासीं आई एम शाहरू फ्रॉम जापान। वेयर डिड यू लिव डैश जापान। त वेयर डिड यू लिव इन जापान यूज़ थी वेंदो। त नेक्स्ट सेंटेंस असां वटि आहे, शी टुक माई हैंड डैश हर एंड स्माइल्ड। शी टुक माई हैंड इन हर्स एंड स्माइल्ड। त इहा प्रीपोजिशन यूज़ थी वेंदी, हिते असांजी इन यूज़ थी वेंदी। असां वटि नेक्स्ट जेका प्रीपोजिशन आहे सेफ्टी यूनिट 2 में आहे, आई कुड नॉट कम ड्यू टू सम वर्क्स। हिते प्रीपोजिशन यूज़ थींदी टू, ड्यू टू सम वर्क। कैन वी एंड प्ले टुडे। कैन वी हिते थींदो कैन वी आउटसाइड एंड प्ले टुडे। त नेक्स्ट सेंटेंस आहे, माई मदर इज़ नॉट होम सो आई हैव टू स्टे होम। त हिते यूज़ थी वेंदो एट होम। आई हैव टू स्टे एट होम। असां वटि नेक्स्ट सेंटेंस आहे, कैन यू थिंक ऑफ अ रूल दैट वी फॉलो ऑन द रोड। त इहो सेफ्टी जे बाबति लिखियलु आहे। त कैन यू थिंक ऑफ अ रूल दैट वी फॉलो ऑन द
रोड सही थी वेंदो, हिते प्रीपोजिशन सही थी वेंदी ऑन द रोड। असां वटि नेक्स्ट सेंटेंस आहे कैन यू थिंक ऑफ अ रूल दैट वी फॉलो डैश होम। हुते रोड हुयो त असां यूज़ कयोसीं ऑन द रोड, हिते होम आहे त असां यूज़ कंदासीं एट होम। कैन यू थिंक ऑफ अ रूल दैट वी फॉलो एट होम। नेक्स्ट सेंटेंस आहे आई ऑलवेज टेक परमिशन माई पेरेंट्स। मां हमेशह पंहिंजे वालदेननि खां इजाज़त वठंदो आहियां बिफोर आई गो एनीवेयर, कॾहिं बि वञण खां अॻु में। त परमिशन फ्राम माई पेरेंट, आई ऑलवेज टेक परमिशन फ्राम माई पेरेंट्स बिफोर आई गो एनीवेयर। सही प्रीपोजिशन हिते यूज़ थी वेंदी फ्राम। पुट अ लिस्ट ऑफ इम्पॉर्टेंट फ़ोन नंबर डैश अ वॉल डैश अ प्रोमिनेंट प्लेस। त हिते असां प्रीपोजिशन यूज़ कंदासीं पुट अ लिस्ट ऑफ इम्पॉर्टेंट फ़ोन नंबर ऑन अ वॉल इन अ प्रोमिनेंट प्लेस। नेक्स्ट सेंटेंस आहे स्टे डैश द लेफ्ट साइड वाइल वॉकिंग। स्टे ऑन द लेफ्ट साइड वाइल वॉकिंग। ऐं नेक्स्ट सेंटेंस असां वटि आहे डू नॉट पॉइंट अ गन। असां कंहिं बि शइ ॾे कंहिं ॾांहुं इशारो कयूं त उते असां प्रीपोजिशन यूज़ कंदा आहियूं एट। डू नॉट पॉइंट अ गन एट अदर्स। ऐं जेका ॿी प्रीपोजिशन असां वटि आहे ॿियो सेंटेंस आहे आई लुक अप एंड डाउन देन आई रन अक्रॉस द रोड। इहो असां अवल पढ़ी चुका आहियूं, 7th क्लास में सम्झाए चुका आहियूं। लुक अप एंड डाउन देन आई रन अक्रॉस द रोड। हिते प्रीपोजिशन यूज़ थी वेंदी अक्रॉस। शी अरेंज्ड ऑल द थिंग्स डैश द शेल्फ। त हिते यूज़ थी वेंदो फाइनली शी अरेंज्ड ऑल द थिंग्स ऑन द शेल्फ। द मैन इज़ रेस्टिंग डैश अ ट्री। त मैन इज़ रेस्टिंग हिते असां यूज़ कंदासीं अंडर अ ट्री। नेक्स्ट जेको असां जो यूनिट आहे चिल्ड्रेन ऑफ पाकिस्तान, उन मां प्रीपोजिशन पैराग्राफ में कयल आहे विल यू गिव मी अ राइड डैश इट। विल यू गिव मी अ राइड ऑन इट। कंहिं शइ ते राइड कजे त असां ऑन प्रीपोजिशन यूज़ कंदा आहियूं। रीडिंग वारे मां असां पढ़ंदासीं प्रीपोजिशन जो यूज़ सिखंदासीं। द स्टूडेंट वर डैश द एंड ऑफ पाकिस्तान ऑफ द ऑल पाकिस्तान स्पोर्ट्स ओलंपिड। The student were dash the end of the all Pakistan sports Olympiad. त हिते यूज़ थींदो वर ऑन द एंड ऑफ द ऑल पाकिस्तान स्पोर्ट्स ओलंपिड। ऐं नेक्स्ट जेको सेंटेंस असां वटि आहे डैश द टाइम ऑफ रिटर्निंग टू दियर सिटीज़ एट द टाइम ऑफ द रिटर्निंग टू दियर सिटीज़। नेक्स्ट जेको सेंटेंस असां वटि आहे दे प्रॉमिस्ड टू कीप डैश टच विथ दियर न्यू फ्रेंड्स। To keep in touch with their new friend use थी वेंदी प्रीपोजिशन इन। I am the sandy beach of Gwadar. I am on the हिते प्रीपोजिशन सही यूज़ थी वेंदी ऑन। असां वटि आहे I am dash a family picnic dash the famous सखर बिराज। I am on a family picnic at the famous सखर बिराज। उन खां पोइ असां वटि सेंटेंस आहे इट कैन वाटर नियरली 10 मिलियन अक्रॉस ऑफ फार्मलैंड डैश इट्स 7 लार्ज कैनाल। प्रीपोजिशन सही थी वेंदी थ्रो। इन खां अॻिते असांजो नेक्स्ट सेंटेंस आहे सानिया इज़ बेकिंग अ केक डैश द किचन डैश द मॉर्निंग। सानिया इज़ बेकिंग अ केक इन द किचन इन द मॉर्निंग। किचन सां असांजो इन यूज़ थींदो ऐं मॉर्निंग सां बि असां इन यूज़ कंदासीं। असद इज़ राइटिंग अ लेटर। त क्लास जी ॻाल्हि आहे द क्लास ड्यूरिंग हिज़ लेसन। असद इज़ राइटिंग अ लेटर इन द क्लास ड्यूरिंग हिज़ लेसन। मरियम इज़ सेविंग अ ड्रेस इन द लिविंग रूम एट नाइट। जेके ड्यूरेशन आहे नाइट डे उते असां इट यूज़ कंदा आहियूं। मरियम इज़ सेविंग अ ड्रेस इन द लिविंग रूम एट नाइट। ज़ोरा इज़ प्लेइंग अ फ्लूट डैश में द गार्डन डैश द इवनिंग इन द गार्डन इन द इवनिंग। ज़ोरा इज़ प्लेइंग अ फ्लूट इन द गार्डन इन द इवनिंग। स्पॉट द डिफरेंस टू पिक्चर्स। त स्पॉट द डिफरेंस बिटवीन टू पिक्चर्स। सही प्रीपोजिशन यूज़ थी वेंदी बिटवीन टू पिक्चर्स। द साइज़ इज़ बिग फॉर मी।
द साइज़ इज़ टू बिग फॉर मी इते प्रीपोजिशन यूज़ थींदी टू बिग माउंटेन्स एंड हिल्स आर हाई डैश द ग्राउंड माउंटेन्स एंड हिल्स आर हाई अबो द ग्राउंड हिते अबो जो यूज़ थींदो ओवर असां उन ते यूज़ कंदा आहियूं जिथे का नंढी शइ हुजे त हिते अबो हिकिड़े वॾे पैमाने लाइ असां अबो यूज़ कंदा आहियूं द हाई माउंटेन हैव स्नो डैश देयर पीक्स द हाई माउंटेन हैव स्नो ऑन देयर पीक्स नेक्स्ट असां वटि आहे द वाटर फ्लोज़ अ हिल आर अ माउंटेन द वाटर फ्लोज़ डाउन अ हिल आर अ माउंटेन त हिते सही प्रीपोजिशन थी वेंदी डाउन पीपुल फिश डैश द बैंक ऑफ रिवर पीपुल फिश हिते सही थी वेंदो अलॉन्ग द बैंक ऑफ रिवर अहिड़े क़िस्म जो जुमिलो JST जे पेपर में बि आयो आहे अलॉन्ग सां त नेक्स्ट सेंटेंस आहे द रिवर इंडस फ्लोज़ डैश द अरेबियन सी द रिवर इंडस फ्लोज़ इनटू द अरेबियन सी सही प्रीपोजिशन यूज़ थी वेंदी इनटू वन डे अ माउस वाज प्लेइंग डैश द जंगल त जंगल में अंदरि हूंदी उहा शइ त उनजे करे इन यूज़ थी वेंदो लुक नेक्स्ट सेंटेंस असां वटि आहे लुक एट दीज टाइनी येलो बर्ड्स डैश द ग्रीन ट्री द टॉल ग्रीन ट्री त हिते असां यूज़ कंदा आहियूं बर्ड्स ऑन द टॉल ग्रीन ट्री लुक एट दीज टाइनी येलो बर्ड्स ऑन द टॉल ग्रीन ट्री सही प्रीपोजिशन यूज़ थी वेंदी हिन में एट ऐं ऑन थैंक यू वेरी मच